अरे का बोल देलू है जी? केकरा का बोल दिलिए? हमारा औरतिया के आओ करा। हम तो कुछ न कहलू है भाई। तो वो अपने मने रोते है ना? अब का पता भाई, हमारा भुंजिया भुंजेला तो कहलू है, लेकिन एकरा में रोवे वाला तो कोई बात ना लगे हमरा। हाँ जी, रोवाई तो प्याज काटे पे ना बरा है। प्याज के भुजिया भुंजला कर ले की ओकरा। नहीं यार, प्याज के भुंजिया होवे है, हम करैली के भुजिया कहलिए काटेला। अच्छा रुक जा, हम आवाई ओकरा से पूछ के तब तोरा से हम बाद में लड़बो फिर हम। अच्छा जो खखार के पूछ लिए। ठीक हो, ऐजे रहिया बैठा। हाँ तक तोरा से डर रही है तू भाग जेबी। हमको काम करने कहते हैं जबकि हम प्रेग्नेंट हैं। जरा सा आराम करने नहीं देते हैं। अरे इंसानियत नाम का कोई चीज ही नहीं है। अपने घर की बहन बेटी भी प्रेग्नेंट होती तो ऐसा ही होता उनके साथ। हम पराए घर से आए हैं तब ना आपके भैया ऐसा कर रहे हैं हमारे साथ। ऐसा कहते हैं? रुकिए अभी हम लड़के आते हैं उनसे। चुप रहिए आप। तैयार हो जा, अब लड़ाई हो तो। है तो फरियाले आओ का काम कर लगा हूँ तो हमारा औरत के, जबकि वो प्रेग्नेंट नहीं जी। हाँ तो प्रेग्नेंट औरत काम ना करे का? ना आराम करा है। हैं, आराम करे है। हमारे एगो औरत ये है आओ। हाँ तो तू अलाउद्दीन खिलजी और लेके 108 गो औरत रहता हो। अरे हमारे कहे का मतलब है कि हम उसको सब ऐसा आराम देना चाहते हैं, और अबरी खेती में से हमको थोड़ा ज्यादा पैसा चाहिए होगा। कहला? काहेला? हाँ? अरे हम उसको बेस्ट डॉक्टर के पास लेके जाएंगे। अच्छा। बेस्ट ट्रीटमेंट करवाएंगे, बेस्ट हॉस्पिटल में रहेगा तो सब सुविधा मिलेगा। हाँ। और बेस्ट खाना दिलवाएंगे उसको। अच्छा। तब ना जाकर के जच्चा बच्चा सब दोनों स्वस्थ रहेगा, तो ओकरा में पैसा नहीं लगेगा हमको कि मांगू ढोरा के हम लेकर के जाएंगे अपन तोलवा रानी को। अरे तो तुमरे खर्चा से हो जाएगा रे, तुमरे हिस्से का खर्चा से हो जाएगा। कैसे हो जाएगा? हमारे हिस्सा में तो खाली काजू किशमिश और खाए लगे मोमो जाता है। बुड़बाग, मेड लाइफ इजी से हो जाएगा और कैसे हो जाएगा? वर्ल्ड का best facility, best doctor, best hospital, सब कुछ एकदम घर में, कहीं जाए के कोई जरूरी नहीं है। 24 घंटा एम्बुलेंस, नर्स भी घर पर आएगी, सेवा देगी। यह व्यवस्था है मेड लाइफ इजी में। हाँ, बेस्ट डॉक्टर, हाँ, बेस्ट हॉस्पिटल, हाँ, अब वो कम पैसा में। हाँ रे, काहेला झूठ बोल रहे हैं? साफा एकदम बुढ़वा के समझ लिया हमको। नहीं बुढ़वा तो तू है, लेकिन ये बात हम झूठ नहीं बोल रहे हैं। तुको याद है चमोकना के जो एक्सीडेंट हुआ था, लिफ्ट लेके जा रहा था जहिया? तो चमोकना तो ठीक है ना है जी। अरे तो जिससे लिफ्ट लिया था उसका ना एक्सीडेंट हुआ था यार, उन्हें गिरा था, हम पीछे से चला ला रहे थे। तो सुनो कहानी का हुआ जे। कौची हुआ? सुनो। अरे कौची होली रे? का होली चमोकन? अरे का बताइयो भैया, हम तो लिफ्ट लेके आवी थलिए, हई कुत्ता के बचावे के फेरा में गिर गेले भैया, लेकिन हमरा कुछो ना होले भैया, हम कूद गेलिए। तोरा कहायो कि नाम गाड़िया चलावे चलावे का लबे? भैया तो हम ना चलावी थली भैया, हम तो पीछे बैठल हली, लेकिन कहलथिन कि हेलमेटवा धर, तो सोची कि हम पहनिए लेही, तो सेफ्टी जरूरी है ना भैया। अरे सेफ्टी जरूरी है, फर्स्ट एड भी तो जरूरी है। करेलवा मसुआ लगाओ कैसे दल को भैया? ये देखी करेला के दाम पूछ रहा है, सब बौखले तो बैठल है जी। एम्बुलेंस के ना बुलावो यार, इसको को उठावो यार, हमारे कुछ करे पड़ेगा। रुको, का था नाम, का था? Easy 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 med easy, med easy, med life easy, med life easy. Hello, आज एगो लड़का के एक्सीडेंट हो गए जी, जरी जे, हाँ संपत चक पास। हाँ एगो बढ़िया डॉक्टर जे दिखाऊं तो तत्काल में एम्बुलेंस भेजिए, लड़का बड़ी तड़प रहा है। ए तड़पो मत, हाँ चल चल उठाओ सब, उठा गाड़ी। वही घड़ी एम्बुलेंस आया और उसको जो है पटना का बेस्ट डॉक्टर से इलाज हुआ। तो बड़ी रुपया था उसके पास ना। मेड लाइफ इजी से ही ना हुआ जी, और ऊ में भी EMI से हुआ, मतलब थोड़ा थोड़ा रुपया करके दीजिए, यह व्यवस्था है। लेकिन अब से चमोकना के हम गाड़ी पे नहीं बैठा। हाँ मत बिठाओ साला, दवा ब्यूरो वगैरह सब हम मेड लाइफ इजी से मंगवाएंगे। हाँ। और नर्स भी मंगवाएंगे। हाँ। और नर्स घर आएगी ना, हाँ। तो भुंजिया भी उसी से भुंजिया। अरे लोला, अरे नर्स आएगी तुम्हारा औरत के सेवा करने के लिए न रे, कि भुजिया भुजेगी नर्स, गधा कहीं के। ठीक है, मेड लाइफ इजी से तो सब कुछ हो ही जाएगा, लेकिन तू प्रेग्नेंट भाबू के बारे में काम कर लगा कहूँ, गड़बड़ाए तित्ता बचवा। हाँ हम गड़बड़ा गली, तू गड़बड़ा गली जे हमनी के मैया हमनी के पेट में रख के दिन दिन भर तसला में धान उसना हले, और आजकल तो कोई धानो ना उसना है। तब यो जहाँ सुन रहलू है मोहे सिजेरियने हो रहा है। पहले के जमाना में सिजेरियन हुआ हल तक चका जा हली चारों तरफ, आगे मैया बड़ा ऑपरेशन होले है, बड़ा ऑपरेशन होले। लेकिन आज के जमाना में उल्टा हो गलो है, अब नॉर्मल डिलीवरी होवा है तो सब चिहाय लगा है। अरे बाप रे बाप, बड़ा कवाली है कि नॉर्मल से होले भाई, नॉर्मल से हुआ है जी, नॉर्मल से हुआ है। तो का है? काहे कि पहले के औरत भुंजिया भुंजाल थी ना का। अरे भुंजिया ना भुंजा खाली, धान रोपनी भी करालथिन, धान काटनी भी करालथिन, धानो उसना हलथिन, घर साफ करना, पूजा पाठ, काम धंधा सब करालथिन। और आजकल के कगो तोलवा रानी और फूल कुमारी आवा थन जिनका एसी चाहिए, बिछौने पे पड़ल रहना है तो कमजोर हो जाएगा शरीर, तो जच्चा बच्चा कैसे मजबूत होगा? बच्चा के समय जो प्रसव पीड़ा होता है उसको बर्दाश्त करने के लिए शरीर कैसे तैयार होगा? है अब नतीजन क्या हुआ? मजबूरन बड़ा ऑपरेशन, जहां खर्चा तुमको 5,000 आना था वहां आप करिए 40,000 60,000। तब मेड लाइफ पीजी से सब सस्ता हो ना जाएगा। अरे यार मतलब तू अपन औरत से काम ना करवाइबे? कौची काम करवाए भैया, हम भूंजिया भूंजला कहते तो जराये देती है, भात बनावे ला कहते तो गीले कर देती है, झाड़ू मारती है तो ऊपर से हमरे 2-4 झाड़ू लगा देती है, और चौका बर्तन करने के बाद रात में थकला के बाद हमरे कहती है कि आइए मेरा कमर दबाइए। तो इससे अच्छा कि जाकर तुम आराम करो। ए भैया सुनिए ना, हमने दोनों मिलकर खाना बना लेते ना है, हम भूंजिया भून लेंगे, वो आप खाली बर्तन धो दीजिए। अरे बड़ा दर्द है कमर में यार, बहुत दर्द है। तो मेड लाइफ जी है ना जी, आए वहाँ पर ही। अरे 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 बाप रे, अरे मैया बड़ी दर्द हो गलो रे। हेलो, ओ अरे मेड लाइफ जी एगो एम्बुलेंस भेजिए। हाँ पे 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 तमाम युवा के सब दर्शक के प्रणाम है। उम्मीद कराइए तो सबके वीडियो बड़ा बढ़िया लगले हो तो, और अगर तोनी सब के घर में मान ला अगर कोई परिवार अगर बीमार पड़ गल थोन, भगवान न करे बीमार पड़ता थोन, लेकिन अगर टाइम अगर बीमार पड़ गल थोन तो उतनी घड़ी याद रखिए एगो वेबसाइट के नाम www.medlifeeasy.com। यहाँ पर तू संपर्क करिया, वहाँ बड़ा बढ़िया मैंने डॉक्टर रहा थोन जो तोर परिवार के इलाज करता थोन बढ़िया से। यहाँ पर एक EMI के सुविधा हवा, मेडिकल मतलब होम नर्सिंग के सुविधा हुआ, मेडिकल इमरजेंसी के सुविधा हुआ, मतलब एम्बुलेंस वगैरह के भी सुविधा है, ठीक है। और यहाँ पर पूरा बिहार के बढ़िया बढ़िया डॉक्टर थी ना, बिहार के तू कोई भी अगर कोना में है, मगध के क्षेत्र में हो जाए चाहे भोजपुर के क्षेत्र में, तो तू यहाँ पर इजिली अवेलेबल हतून डॉक्टर से संपर्क कर सकला है। बाकी हाँ, अगर घर परिवार में कोई लेकर अगर बाइक से बाहर निकलते हो तो उन्हीं के हेलमेट जरूर पहनैया, ताकि हम चलाइयो। वीडियो देखा खूब शेयर करा। पे।